तुझा सब हथियार तुझे हथ जा यार थियण खां पहिरियां मुंहिंजी दिल जो खोफ बणिया। तुझा सब हथियार तुझे हथ जा यार थियण खां पहिरियां मुंहिंजी दिल जो खोफ बणिया। तुंहिंजो वहशी चेहरो वहशत जूरे खाऊं पंहिंजी पेशानीअ ते आणण खां कुझु पहिरियां मुंहिंजे सहमियल साह मथां अणॼा तलको खौफ खणी निर्वार थियो हो। तुंहिंजा आदमखोरनि जहिड़ा ॾंद मुंहिंजी रत में भरजण खां कुझु पहिरियां मूंखे चीरनि ऐं फाड़नि जो खौफ खणी मन आगंद ते पहुची विया हा। तुंहिंजा सभु दस्तूर मुंहिंजा हथ ऐं पेर कणनि सां जकड़े फांसीअ जे फंदे ते मूंखे पहुचाइण खां पहिरियां डप वारी आखाणी बणजी मुंहिंजे अकुल शऊर खे पंहिंजी मुठ में पकड़े माटे ऐची बाटे विया। तुंहिंजा सारा लश्कर फौजूं गाॾियूं वर्दियूं तोपूं टैंकूं बम ऐं मिसाइल जहाज मुंहिंजी छातीअ ऐं धरतीअ जो सीनो चीरण खां कुझु पहिरियां मुंहिंजे अंदर जे हालार जबल खे चीरे पत्थर सां ठहकाए सिरंगूं ठाहे उनमें पंहिंजे खौफ जा डायनामाइट भरे ऐं फाड़े विया। तूं समझी थो तुंहिंजे जंगी चालन खां मूं हारायो आहे। मूं हारायो आहे पर छा तुंहिंजनि हथियारनि नालो या तुंहिंजे वहशी चेहरे खां या तुंहिंजे दस्तूरनि साम्हूं या तुंहिंजे फौजी ताक़त खां तूं सोची थो पर ईअं नाहे। हा मूं पंहिंजे गेदीपणीअ खे हारायो आहे। पंहिंजे अंदर में जो पाले खौफ रखियो मूं उनखां नेठ शिकस्ता खाधी। तूं हर दौर जियां भला जबी पंहिंजी ताक़त खे तरकीअ ॾे मूंखे को हथियार न घुर्जे। मूं बस पंहिंजे खौफ जो हण खण पंहिंजे अंदर पालण बदिरां उनखे पंहिंजी मुठ में पकड़े ज़ोर ॾिनो आहे। हा मूं पंहिंजे खौफ खे चिभाटे मारियो आहे। मुंहिंजे बाग़ी घूरनि खे तूं पंहिंजे वहशी नज़रनि सां उखेड़े ॾिस। कायर जंग खे छेड़े ॾिस उखेड़े ॾिस ऐं छेड़े ॾिस। पंहिंजे वहशी नज़रनि सां उखेड़े ॾिस कायर जंग खे छेड़े ॾिस उखेड़े